बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। अज के लेक्चर में असी मस्कुलाइन जेंडर में फेमिनाइन जेंडर ठाण सिखंदासूं। अज असी पंहिंजे इन लेक्चर में जो है तो मस्कुलाइन जेंडर के पुठियां ESS जो इजाफो करे असी मस्कुलाइन जेंडर में फेमिनाइन जेंडर ठाहींदासूं। अचो तो पंहिंजे लेक्चर की शुरुआत कयूं। आज के लेक्चर में असी जेंडर के बारे में पढ़ूं था वेज ऑफ फॉर्मिंग द फेमिनाइन जेंडर फेमिनाइन जेंडर ठाण जूं वाटूं या तरीक़ा सीखूं था पिया। सब का पहले बाय एडिंग ESS टू द मस्कुलाइन जेंडर वी गेट फेमिनाइन जेंडर। असी जेकॾहिं मस्कुलाइन जेंडर के पुठियां ESS जो इजाफो कंदासीं तो वह मस्कुलाइन में फेमिनाइन जेंडर ठही पवंदी। फॉर एग्जांपल में असां लिखियो है लाइन। हाँ लाइन है असो मस्कुलर जेंडर। जेकॾहिं असां इन जो फेमिनाइन ठाहिण चाहियूं था तो इन जे पुठियां सिर्फ असां ESS जो इजाफो कंदासीं तो इहो असांजे मस्कुलर में फेमिनाइन ठही पवंदो। जीअं लाइन हाँ इन जे पुठियां जेके असां ESS जो इजाफो कंदासीं तो इहो लाइन में लाइनेस ठही पियो। तो अहिड़े तरीक़े सां उन खां पोइ आहे जू जे पुठियां जेकॾहिं असां ESS जो इजाफो कंदासीं तो जूएस तो असांजो जू में यूएस जेको आहे उनजो मस्कुलाइन ठही पियो। उन खां पोइ आहे हियर जे पुठियां जेकॾहिं असां ESS जो इजाफो कंदासीं तो हियरेस जेको आहे असांजो हियर में फेमिनाइन ठही पियो। उन खां बाद आहे पीर जे पुठियां जेकॾहिं असां ESS जो इजाफो कंदासीं तो अहिड़े तरीक़े सां असांजे पीर में पीरेस जेको आहे असांजो मस्कुलाइन ठही पवंदो। अहिड़े तरीक़े सां आहे काउंट जे पुठियां जेकॾहिं असां ESS जो इजाफो कंदासीं तो काउंट में असांजो काउंटेस जेको आहे फेमिनाइन ठही पवंदो। उन खां बाद में आहे होस्ट। जेकॾहिं जे पुठियां असां ESS जो इजाफो कंदासीं तो होस्ट में असांजो होस्टेस जेको आहे फेमिनाइन जेंडर ठही पवंदो। उन खां बाद में आहे असांजो पोएट जे पुठियां जेके असां ESS जो इजाफो कंदासीं तो पोएटेस असांजो मस्कुलाइन में फेमिनाइन ठही पियो पोएटेस। उन खां बाद में आहे प्रिंस। इन जे पुठियां जेके असां ESS जो इजाफो कंदासीं प्रिंसेस PRINCESS प्रिंसेस। अहिड़े तरीक़े सां असां जेको आहे अॼु जे लेक्चर में जेको आहे त मस्कुलाइन जे पुठियां ESS जो इजाफो करे असां मस्कुलाइन में फेमिनाइन जेंडर ठाहिण सिखियासीं। उम्मीद है तव्हांखे दोस्तों असांजी वीडियो पसंद आई हूंदी। जेकि असांजी वीडियो तव्हांखे पसंद अचे लाइक कयो, शेयर कयो ऐं असांजे चैनल AWK अकेडमी के सब्सक्राइब कयो। महिरबानी।